न्याय विचार गल्प लिखित सुनंद कर। आज प्रश्नोत्तर है अभ्यास प्रश्नोत्तर। राजकार्य अवसर पाइले गयासुद्दीन कौन करुथिले? राजकार्य अवसर पाइले गयासुद्दीन हुएत शिकार करने को जाउथिले, नचेत उआस भितर थाई लाख बिंदारे मातुथिले। जानकी बाई किपरि पेट पोषुथिला? जानकी बाई भिक्षावृत्ति करी पेट पोषुथिला। काजींक अदालत थिबा लोके स्तब्ध होइगले काहीकि? जानकी बाई काजींक अदालत रे सुल्तानक विरुद्ध रे अभियोग कला। यह सुनी काजींक अदालत थिबा लोक स्तब्ध होइगले। जानकी बाईर साहस सेमानंकु स्तब्ध करिदेला। अदालत रे सुल्तान को देखी लोक माने कौन कले? अदालत रे सुल्तान को देखी लोक माने आंठू माड़ी तांकु सलाम जणाइले। से माने भाबिल निश्चय किछि गोटाए भयंकर कांड घटिबो। राय घोषणा परे काजी सुल्तान को कौन कहिले? राय घोषणा परे काजी निज आसन रु ओह्लाई आसी सुल्तान को सलाम कले एवं कहिले, जापना आपण मते क्षमा करिवे, मु केवल मोर कर्तव्य करिछि, आपण मो उपर राज्ञ करि नाहंती त? नंबर 2 प्रश्न उत्तर। जानकी बाई पुअर किभली मृत्यु घटिला? दिने सकालू जानकी बाई तार शिशु पुत्रटी को धरी भिक्षा मागिया पाई बाहरी गला। से सुल्तान का प्रसाद पछपड़े थिबा गोटे संकीर्ण रास्ता रे जाउथिया बेले हठात उल्का बेकर गोटे तीर आसी पिला तीर तंटी रे फुटी गला। पिलाटी तले पड़ी जाई चित्कार करबाकू लागिला। बहुत समय धरी हाथ गोड़ छाटी छटपट हैला। तापरे तार प्राणवायु उड़ी गला। बिना दोष रे जानकी बाईर पुत्रर जीवन गला। स्त्री लोकटी काजी को कौन कहिला? स्त्री लोकटी निज मृत्यु पुत्र को काजी सम्मुख चटणा शुआई दे कहला, धर्म बतार ए संसार रे मोर एही एक मात्र पुत्र छड़ा आउ केही नाही। मु जणे असहाय नारी, प्रतिदिन भिक्षावृत्ति करी पेट पोषे। मु आज सम्राटक राज नर पछपट रास्ता एही पुत्र सहित भिक्षा उद्देश्य जाउथिबा समय रे बिना दोष रे केही जणे तीर मारी ताकू हत्या करिछि। मोर प्रार्थना आपण ताकू उचित दंड दियंतु। जानकी बाईर अभियोग सुनी काजी कौन कले? जानकी बाई मृत्यु मृतटी को काजी सम्मुख चटना थोई दे निजर अभियोग बाढ़िला। काजी प्रकृत दोषीर परिचय जानिबाकू चाहिए। काजी हेले जिन हाईकोर्ट जज, ताके काजी कहा जाउछे। काजी दोषी को दंड देवा पाई सत्य कले से नाम प्रकाश करियो बोली जानकी काजी को कहिला। काजी जानकी कथा सुनी अनुमान करि पारिले जे तांक न्याय विचार प्रति स्त्री लोकटर संदेह जात होइछि। तेणु से दृढ़ स्वर दोषी को दंड देवे बोली घोषणा कले। काजी कथार दृढ़तार जानकी सुल्तान नाम घोषणा कला। सुल्तान नाम शुणी काजी किछि समय नीरव होई जाइथिले, किंतु पर निज दस्तखत रे गोटे परवाना लिखि सुल्तान निकट को पठाइले। काजी साहस देखी लोके कौन भाविले? काजी साहस देखी लोके भाविले सुल्तान निश्चय काजी को चाकरी बरखास्त करिवे। काजी आदेश को सुल्तान किपरि पालन कले? काजी आदेश को सुल्तान मुंडपाती अक्षर अक्षर पालन कले। एवं 3 नंबर
ସରଳ ଭାଷାରେ ବୁଝାଇ ଲେଖ। ମୁଁ ଡଟ୍ ଡଟ୍ ଦେଇକରି କରିଛି। ଉକ୍ତ ଗଦ୍ୟାଂଶଟି ଆମ ସାହିତ୍ୟ ପୁସ୍ତକର ନ୍ୟାୟ ବିଚାର ଶୀର୍ଷରୁ ଗଳ୍ପରୁ ଆନିତ। ଏହି ପ୍ରସଙ୍ଗରେ ଗାଳ୍ପିକ ସୁନନ୍ଦ କର କାଜୀଙ୍କର ମହତ୍ଵ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ଜାନକୀ ବାଈର ଅଭିଯୋଗକୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇ କାଜୀ ସୁଲତାନଙ୍କୁ ଦରବାରକୁ ଡକାଇଲେ। ରାଜା ନିଜର ଦୋଷକୁ ସ୍ୱୀକାର କରିବା ତାଙ୍କୁ କାଜୀଦଣ୍ଡ ଦେଲେ। ରାୟ ଘୋଷଣା ପରେ କାଜୀ ନିଜ ଆସନରୁ ଓହ୍ଲାଇ ଆସି ସୁଲତାନଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରି କେବଳ ସେ ନିଜର କର୍ତ୍ତବ୍ୟ ପାଳନ କରିଛନ୍ତି ବୋଲି କହିଲେ। ଖ ନମ୍ବର ଧର୍ମାବତାର ଆପଣଙ୍କ ଆଦେଶ ମୁଁ ଅକ୍ଷରେ ଅକ୍ଷରେ ପାଳନ କରିବି। ଧର୍ମତାର କରିବି। ଉକ୍ତ ଗଦ୍ୟାଂଶଟି ଆମ ସାହିତ୍ୟ ପୁସ୍ତକର ନ୍ୟାୟ ବିଚାର ଶୀର୍ଷରୁ ଗଳ୍ପରୁ ଆନିତ। ଏହି ପ୍ରସଙ୍ଗରେ ଗାଳ୍ପିକ ସୁନନ୍ଦ କର ସୁଲତାନଙ୍କ ଗିୟାସୁଦ୍ଦିନଙ୍କ ମହନୀୟତା ପରିଚୟ ଦେଇଛନ୍ତି। ସୁଲତାନ ଗିୟାସୁଦ୍ଦିନ ଜାନକୀ ବାଈର ପୁଅକୁ ତୀର ମାରିଥିବାର ସ୍ୱୀକାର କରିଛନ୍ତି। ଏହି ଅପରାଧ ପାଇଁ ସେ ଦଣ୍ଡ ପାଇବାକୁ ସମ୍ମତ ହୋଇଛନ୍ତି। ତାଙ୍କର ଅପରାଧ ପାଇଁ ଦଣ୍ଡ ସ୍ୱରୂପ ସାରା ଜୀବନ ଜାନକୀ ବାଈର ଭରଣ ପୋଷଣ ଦାୟିତ୍ୱ କାଜୀ ସୁଲତାନଙ୍କ ଉପରେ ନ୍ୟସ୍ତ କରିଛନ୍ତି। ସୁଲତାନ ଏହି ଦଣ୍ଡାଦେଶକୁ ଅକ୍ଷର ଅକ୍ଷରେ ପାଳନ କରିବେ ବୋଲି ମତାପାତି ସ୍ୱୀକାର କରିଛନ୍ତି। ଗ ନମ୍ବର ଆପଣ ମୋ ରାଜ୍ୟର ଗୌରବ। ଉକ୍ତ ଗଳ୍ପଟି ଆମ ସାହିତ୍ୟ ପୁସ୍ତକ ନ୍ୟାୟ ବିଚାର ଶୀର୍ଷକ ଗଳ୍ପରୁ ଆନିତ। ଏହି ପ୍ରସଙ୍ଗରେ ଗାଳ୍ପିକ ସୁନନ୍ଦ କର ସୁଲତାନଙ୍କର ମହାନତାର ପରିଚୟ ଦେଇଛନ୍ତି। ସୁଲତାନ ସୁଶାସନ ଲାଗି ଟାଣୁଆ ସୁବେଦାର ଏବଂ ନ୍ୟାୟ ବିଚାର ଲାଗି ଅଭିଜ୍ଞ କାଜୀମାନଙ୍କୁ ନିଯୁକ୍ତି ଦେଇଥିଲେ। ଘଟଣାକ୍ରମେ ଜାନକୀ ବାଈର ପୁତ୍ରକୁ ତୀର ମାରିବା ଅପରାଧରେ ନିଜେ ସୁଲତାନ ଦୋଷୀ ସାବ୍ୟସ୍ତ ହେଲେ। କାଜୀଙ୍କର ନିରପେକ୍ଷ ବିଚାର ହିଁ ସୁଲତାନଙ୍କୁ ଦୋଷୀ ରୂପେ ଦଣ୍ଡିତ କରିଥିଲା। ରାୟ ଘୋଷଣା ଶେଷରେ କାଜୀଙ୍କର ମନର ଦୁଃଖକୁ ଦୂରାଇ ଦେଇ ସୁଲତାନ ତାହାକୁ ରାଜ୍ୟର ଗୌରବ ବୋଲି କହି କୁଣ୍ଡାଇ ପକାଇଲେ। ନମ୍ବର 4 ବାକ୍ୟଟିରେ ଉପଯୁକ୍ତ ବିରାମ ଚିହ୍ନ ଦେଇ ଲେଖ। ରହିଲା ନିଶ୍ଚିତ ରହିବା ଲାଷ୍ଟ ଅପରାଧୀ। ତଳେ ଦିଆଯାଇଥିବା ଶବ୍ଦଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟ ଯେଉଁଗୁଡ଼ିକ ବନାମ ଠିକ ତାକୁ ବାଛି ଲେଖ। କେତେ ପ୍ରକାର ଜାନକୀ ସମ୍ମୁଖ ଦେଇଛି। ଜାନକୀ ସମ୍ମୁଖ ସଂକୀର୍ଣ୍ଣ ଭିକାରୁଣୀ। 6 ନମ୍ବର ଦେ ଏଣା ପାଉଣା ନେ ଏଣ ତେଣ ଗାଉଣା ବାଜଣା ରାନ୍ଧଣା ବାଢ଼ଣା। 7 ନମ୍ବର ଉପରେ 7 ନମ୍ବର ତୀର ଧନୁ ତୀର ତୀର ନଈକୂଲ ଦିନ ଦିବସ ଦିନ ଦରିଦ୍ର ଗରିବ। ନୀତି ପ୍ରତିଦିନ ନୀତି ନିୟମ ଅନ୍ନ ଭାତ ଅନ୍ନ ଜଲ। ପ୍ରସାଦ ଭୋଗ ପ୍ରସାଦ କୋଠା। 8 ନମ୍ବର ଭିକ୍ଷାବୃତ୍ତି କରି ତାର ସାହସ ଆପଣଙ୍କ ଆଦେଶ ପାଳନ କରିବି। 9 ନମ୍ବର ଠାକୁରାଣୀ ଠାକୁର ଅସୁରୁଣୀ ଅସୁର ସମୁଦୁଣୀ ସମୁଦି ମାଲୁଣୀ ମାଲି ବାଘୁଣୀ ବାଘ ସଙ୍ଗାତୁଣୀ ସଙ୍ଗାତ।